जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर ममता में। संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ केक के रेसिपी। बहुत दिन से रिक्वेस्ट रहिस हे और दिसंबर के महीना संगवारी हो, क्रिसमस भी आने वाला है, त आप मन हा क्रिसमस में ए केक ला बना सकते हो या कभी भी आप मन ला बनाना है, बना के खा सकते हो। आज पार्ले जी बिस्कुट के केक बनाबो। वैसे मैं हा पार्ले जी बिस्कुट के केक के रेसिपी डाले हूँ, जो हिंदी में संगवारी हो, 4 मिलियन से ऊपर ओमे व्यू आए हे संगवारी हो। बहुत ज़्यादा मया दुलार दे हो, सपोर्ट करे हो, ओकर बर दिल से धन्यवाद। त संगवारी हो, आओ शुरू करथन। देखो आप मन ह कैसे मैं बना के तैयार करथों पार्ले जी बिस्कुट के केक, बहुत आसान तरीका से, कम सामान में। उम्मीद है वीडियो पसंद आही त लाइक करू, शेयर करू ज़्यादा से ज़्यादा, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करू। त चलो संगवारी हो, सामग्री देख लेव आप मन हा। सबसे पहली हमला चाहिए पार्ले जी बिस्कुट, जितना भी आप मन ला बनाना है ओकर हिसाब से। मैं एकरा छः पैकेट के बनाहूँ। सबसे पहली हमर काम होही बिस्कुट ला पैकेट से अलग करे के। त देख सकथो आप मन हा, बिस्कुट ला पैकेट से अलग कर दे हन। अब संगवारी हो, हमला एक काम करना है, बिस्कुट ला छोटे-छोटे टुकड़ा में जो है तोड़ लेना है। ओकर बाद एला डाल देना है मिक्सी में और पीस लेना है। मिक्सी नहीं है त कोई दिक्कत नहीं संगवारी हो, एला आप मन हा कोई भी झिल्ली में डाल के कूट सकथो, कोई भी भारी चीज़ से, एकर से भी ये पाउडर बन सकथे। ओकर बाद आप मन एला छान दू या बिना छाने भी इस्तेमाल करे जा सकथे। एकरा मैं झिल्ली में डाल के एला जे कूट दूँ संगवारी हो, मिक्सी में पीस दूँ ओकर बाद। त ये देखो संगवारी हो, सामग्री इनो चाहिए हमला एक पैकेट, थोड़ा से दही चाहिए, आधा कटोरी तेल चाहिए। तेल के मात्रा आप मन देख सकथो, नॉर्मल जो खाए में इस्तेमाल करथन वो तेल चाहिए। एक कटोरी शक्कर है, साबुत शक्कर है। दूध चाहिए हमला, जितना जरूरत पड़ही उतना। वेनिला एसेंस है, वेनिला एसेंस से स्वाद बहुत बढ़िया आथे, वेनिला के फ्लेवर आही एमा। अगर आप मन कर नहीं त कोई दिक्कत नहीं, एकर बिना भी बन सकथे, है ना। अगर हवे तब आप मन डाल लो, आसानी से मिल जाथे बाजार में। आज इनो से बनाबो। एकरा देख सकथो, मैं ह बिस्कुट ला पीस ले हूँ बहुत ही अच्छा से, बारीक पीस ले हूँ संगवारी हो। त एकर पाउडर बन के तैयार है बिस्कुट के। अब हमला का करना है, एक बर्तन लेना है, ओमे डालना है सबसे पहले दूध। मैं ह एकरा पाउडर शक्कर के इस्तेमाल नहीं करत हूँ, आप मन चाहो त मिक्सी में पीस सकथो। बहुत झन करा जे है पीसे बर उपलब्ध मिक्सी नहीं रहे संगवारी हो, तो साबुत शक्कर से भी आप मन केक बना सकथो। एक गिलास दूध डाले हूँ, ओकर बाद में एक कटोरी डाले हूँ शक्कर। शक्कर के मात्रा कम एकर सेती है, काबर कि पार्ले जी बिस्कुट खुद ही मीठा होथे संगवारी हो, एमे ज़्यादा शक्कर नहीं लगे। अब हमला एक काम करना है, शक्कर और दूध ला बहुत ही अच्छा से घोलना है। अब आप मन पूछो, "दीदी, दूध कैसे लेना है?" दूध ला पहली चुरो लेना है, ओकर बाद संगवारी हो नॉर्मल ठंडा कर लेना है, है ना। नॉर्मल दूध हमला चाहिए, जैसे कि रहिथे ना नॉर्मल घर में, बिल्कुल वैसे ही चाहिए, ना ठंडा ना गरम। एकरा शक्कर और दूध ला अच्छा से हमला घोलना है, ये बात के आप मन ध्यान रखो, शक्कर के कण बिल्कुल झन रहे, है ना। बहुत अच्छा से हमला दोनों ला घोल देना है। मीठा आप मन अपन हिसाब से कम ज़्यादा कर सकथो। बिस्कुट ह बहुत ज़्यादा मीठा होथे संगवारी हो, त एमे छः पैकेट बिस्कुट बर एक कटोरी जो शक्कर है छोटे कटोरी में, अतना काफ़ी होही। त एकरा बहुत ही अच्छा से मैं ह एला घोर देथौं। अब संगवारी हो, बहुत ही बढ़िया से घुल गे हवे। एमे मैं ह डालहूँ बिस्कुट ला। ये देख सकथव आप मन ह, बिस्कुट के जे पाउडर बना के रखे हन ना, ओला। पार्ले जी बिस्कुट के केक बहुत बढ़िया बनथे संगवारी हो, संगे म हेल्दी होथे। एला लइका मन ह भी खा सकथे, यानी कि छोटे बच्चा ह भी एला खा सकथे। त ये देखो संगवारी हो, ये दूध म मैं ह डाल दे हौं पूरा बिस्कुट के पाउडर ला। एला देखो संगवारी हो, हमला धीरे-धीरे करके अब एला मिलाना है, बढ़िया से मिक्स कर देना है। देख सकथव आप मन ह, पहली हमन ह एक छोटा गिलास में दूध के इस्तेमाल करे हन, अउ जरूरत पड़ही हमला दूध के। एमे पूरा मैं ह 1.5 गिलास के आसपास, मतलब बड़े गिलास में एक गिलास, छोटे गिलास में मैं इस्तेमाल करे हूँ, तो 1.5 गिलास के आसपास दूध मोला लगिस हे। त एकरा देख सकथव आप मन ह, हमर घोल कुछ ऐसे बन के तैयार होहे। अभी ये बहुत गाढ़ा है संगवारी हो, कैसे आप मन ला एला कतकापन बनाना है, आगे आप मन बने रहो वीडियो में, ताकि आप मन ला पता चल सके। सब चीज ला अच्छा से मिलाए के बाद आप मन ह देख सकथव एला कतकापन गाढ़ा है तेला। त अब डाल देबो संगवारी हो एमे दही। दही 2 चम्मच के आसपास में डाले हूँ। खट्टा दही के इस्तेमाल जो है एकर में करे हूँ संगवारी हो, मोर करा मीठा दही नहीं रहिस हे, तेकर सेती मैं एला कम डाले हूँ। अउ दही ला डाले के बाद म बढ़िया से हमला मिला देना है, है ना। दही एकर सेती डाले गे हे, काबर कि हमन ह ए केक ला बनात हन इनो सन, त इनो ला रिएक्शन करे बर खट्टा चीज चाहिए, यानी कि दही सन रिएक्शन करके केक ला बढ़िया स्पंजी बनाही, फुलाही, त जरूर से आप मन ला दही डालना है। एकरा दही ला डाले के बाद मैं एमे आधा कटोरी तेल ला डाल दूहूँ। देख सकथव आप मन ह, तेल ला भी डाल के एला अच्छा से मिला देना है। बहुत झन के सवाल ए रहिथे, "दीदी, तेल कौन से तेल डालना है, है ना?" त तेल संगवारी हो, जो नॉर्मल फल्ली के तेल आथे, जैसे कि फॉर्च्यून के तेल आथे, जेमे हमन ह साग वाग बनाथन, है ना, वो तेल ला ही डालना है। अउ आप मन ला सरसों वरसों तेल के इस्तेमाल नहीं करना है। बहुत झन मन पूछथे कि घी डाल सकथन का? घी बिल्कुल डाल सकथव, बटर भी डाल सकथव। अगर आप मन ला ओकर स्वाद पसंद है केक म घी के, तो बिल्कुल डाल सकथव, कोई दिक्कत नहीं। मोला केक में ओकर स्वाद नहीं पसंद है संगवारी हो, त मैं एकरा नॉर्मल जो बिना स्मेल वाले, बिना खुशबू वाले जो नॉर्मल फल्ली के तेल होथे ना, ओला मैं ह डालत हूँ। फल्ली के तेल, सोयाबीन के तेल, जो भी तेल आथे, वो तेल ला आप मन ह डाल सकथव। एकरा देख सकथव संगवारी हो, अतका चीज ला डाले के बाद मैं एला बढ़िया से मिला ले हूँ। अब हम एमे डालबो फिर से दूध। पहिली हमन ह 1 गिलास दूध के इस्तेमाल करे रहेन, थोड़ा-थोड़ा दूध डाल के एकर घोल ला बढ़िया से हमला बना के तैयार करना है। एक बात के ध्यान रखो, इनो ला अभी मैं ह नहीं डाले हूँ। देखे हो ना आप मन ह कि इनो अभी तक नहीं डला है। इनो ला कब डालना है, ए बात के भी आप मन ला ध्यान रखना है। इनो ला डाले के बाद संगवारी हो, एला हमला ज़्यादा देर तक के नहीं रखना है, तुरंत ही पकाए बर डालना है। तेकर सेती इनो ला सबसे आखिर में डालना है। अब संगवारी हो, एला बढ़िया से हमला देखव आप मन कैसे मैं मिक्स करत हव, एकदम बढ़िया से एहा मिक्स होवत हे। अउ बिल्कुल भी गुठली उठली नहीं रहना चाहिए। छोटे छोटे से आप मन ला कण कुछ दिखत होही, है ना, वो बिस्कुट ही हरे संगवारी हो। छोटे छोटे से जो बच गे रहिस ना बिस्कुट के कण, वही हरे, कोई दिक्कत नहीं, बढ़िया बन के केक तैयार होही। अगर छोटे छोटे ऐसे टुकड़ा आ गए ना तो कोई दिक्कत नहीं। तो देखो संगवारी हो, एकरा बढ़िया से मैं एला मिला ले हूँ। अब आप मन देखो कि हमला घोल कतका पन चाहिए। एला अगर मैं ह ऊपर से गिराहूँ ना, त एहा एकदम थोड़ा से जैसे कि रिबन बनथे ना, वैसे टाइप के एहा बनही। ये देखो आप मन ह, कुछ ऐसे, बिल्कुल ऐसे ही हमला एकर घोल जे हे चाहिए। ये देखो संगवारी हो, कैसे एकर घोल ह बढ़िया से, जैसे मैं ऊपर से गिरात हूँ, एकदम बढ़िया से ऐसे गिरत हे ना, बिल्कुल ऐसे आप मन गिरा के देखो। अगर ऐसे आपके घोल ह गिरत ना, एकदम तैयार है आपके घोल ह जे हे केक बर। बिल्कुल ऐसे ही चाहिए संगवारी हो। अगर आप मन ज़्यादा ढीला कर दू, मतलब ज़्यादा गीला कर दू, तब भी अच्छा केक नहीं बने, बहुत ज़्यादा गाढ़ा कर दू, त एकदम कड़क केक बन जाही। ये बात के आप मन ला ध्यान रखना बहुत ज़्यादा जरूरी है। एकरा मैं ह डालहूँ वैनिला एसेंस। वैनिला के फ्लेवर एमे आही संगवारी हो, ओकर सेती मैं थोड़ा से एमे डाले हो 5 से 6 बूंद। आप मन चाहो त एला स्किप कर दो अगर आप मन कर नहीं है, या फिर आप मन लेना चाहत हो त 30 रुपया, 27 रुपया के आ जाथे संगवारी हो। किराना दुकान में कोई भी में आप मन पूछ के देखो, आसानी से आप मन ला मिल जाही। एकरा वैनिला एसेंस ला डाले के बाद में एला बढ़िया से मिला दे हूँ। अब बारी आथे केक टिन ला तैयार करे के। एकरा मैं ह केक टिन ले हूँ, आप मन कर केक टिन नहीं है त कोई भी आप मन टिफिन या कोई भी एल्यूमिनियम के गंजी आप मन कर होही, ओला भी आप मन ले सकथो। सबसे पहली काम होही संगवारी हो हमर मन के एला तेल से पोते के, यानी कि ये बर्तन ला पूरा तेल से ना ग्रीस कर देना है, कहे के मतलब बढ़िया से तेल ला लगा देना है सबो कोती। ओकर बाद एमे हमला आटा छिड़कना है। मैदा छिड़क सकथो, गेहूं के आटा भी छिड़क सकथो, कोई दिक्कत नहीं। मैं एकरा गेहूं के आटा ही छिड़कत हव। बहुत झन मन ला दुविधा रहिथे कि गेहूं के आटा से बनही कि नहीं बने। एकर काम का है संगवारी हो, केक ला बर्तन में नहीं चिपकाए के, है ना, तेकर सेती आटा डाले जाथे। अब आटा अपन गेहूं के डालो या मैदा डालो, कोई दिक्कत नहीं है, है ना। तेकरा मैं ह गेहूं के आटा डाले हूँ। आटा ला डाले के बाद म बढ़िया से हमला एला सबो कोती चुपर देना है, और जो एक्स्ट्रा आटा है ओला निकाल लेना है। देखत हो ना आप मन ह, हमर केक टिन तैयार है, बटर पेपर के जरूरत नहीं है बिल्कुल भी। ये देखो, हमर केक टिन तैयार है, एला रखथन साइड म। अब संगवारी हो, एमे डालबो इनो। छः पैकेट बिस्कुट है ना, पूरा एक पाउच इनो डाल देना है। कंजूसी इनो में बिल्कुल नहीं करना है। बेकिंग पाउडर, बेकिंग सोडा के इस्तेमाल करथे केक बनाए बर संगवारी हो, पर गांव में अधिकतर वो सब चीज़ उपलब्ध नहीं होय, पर इनो आसानी से हर दुकान में मिल जाथे। ओकर सेती मैं कोशिश ये करे हूँ कि आप मन ला इनो में बताऊँ। इनो ला डाले के बाद ये देखो आप मन ह, पूरा एक पाउच इनो ला मैं डाले हूँ। और ओकर बाद इही में डालना है 1 से 2 चम्मच दूध। ये देखो आप मन ह, फिर एकर रिएक्शन ला आप मन देखो। 1 से 2 चम्मच दूध डाले के बाद म एला एकदम बढ़िया से हमला घोलना है। देखत हो आप मन ह कैसे मैं घोलत हूँ, जैसे इनो जाही ना, जो बिस्कुट के कलर है ना, एकदम लाइट हो जाही संगवारी हो, एकदम क्रीमी टाइप के हो जाही। देख सकते हो आप मन ह, कलर में परिवर्तन आगे, बिल्कुल ऐसे। अउ एमे डला है थोड़ा से दही खट्टा बर, त दोनों के रिएक्शन से हमर केक ह एकदम नरम बनही, स्पंजी बनही। त ये चीज़ के आप मन ध्यान जरूर से रखो। चलो संगवारी हो, एला बढ़िया से हमन ह फेंटे के बाद म डाल देथन केक टिन म। ये देखो, बहुत अच्छा से फेंटा गे इनो, यानी कि सब जगह अच्छा से मिल गे, कहूँ जगह ढेढ़ा नहीं रहना चाहिए, अच्छा से मिलना चाहिए इनो ह। ये देखो आप मन ह, कतना बढ़िया से मिल गे। अब एला मैं ह डाल दूँ केक टिन म। अब एला बनाबो कढ़ाई म संगवारी हो। त ये देखो कैसे बढ़िया एकर घोल ह बनत हे ना। देखो मैं नीचे में गिरात हूँ, तब एकदम आसानी से गिर जात हे। बिल्कुल ऐसे आपके घोल बन के तैयार होना चाहिए, तभी आपके केक ह एकदम बढ़िया बनही। वैसे बहुत झन मन ला लगथे कि केक बनाना बहुत ज़्यादा मुश्किल है। मुश्किल नहीं है संगवारी हो, एक घाव बिगड़ही, दो घाव बिगड़ही, आप मन प्रयास करो ना, बिल्कुल नहीं बिगड़े, हमेशा के लिए आप मन सीख जाओ। त ये चीज़ के आप मन ह ध्यान रखो कि मैं कैसे स्टेप बाय स्टेप करे हूँ और कैसे जो है आप मन ला मैं बताहूँ, सिखाहूँ, बिल्कुल यही तरीका से आप मन बनाहू। सबो घोल ला डाले के बाद थोड़ा हमला एला पटकना है, ताकि बीच बाच में एयर आ जाथे ना कभी-कभी हवा, त ओहा अच्छा से मिल जाए अउ हमर केक अच्छा से बैठ जाए। अब संगवारी हो, चूल्हा म कड़ाही रख दे हन। पुराना बर्तन के इस्तेमाल करे के कोशिश करहू, कुकर भी पुराना होय या कड़ाही, कुकर में बनाना चाहत हो तो कुकर में भी ये बन सकथे। कड़ाही म देखव आप मन मैं कइसे करत हव। सबसे पहिली चूल्हा म कड़ाही चढ़ा देन संगवारी हो, कड़ाही ला गरम होन देथन, है ना, मतलब पहिली ही चढ़ा दे रहेन, हमर कड़ाही गरम हे। एमे मैं डालत हव नमक, दो मुट्ठी के बरोबर नमक मैं एमे डाल दे हव संगवारी हो। ये वही नमक हे जेला हमन किचन में इस्तेमाल करथन, है ना, वही नमक हे साग भाजी में डाले वाला। त ये देखो संगवारी हो, एकरा नमक ला डाले के बाद मैं ह कटोरी ला उल्टा करके डाले हव, पुराना ही कटोरी ले हव, जेला ज़्यादा इस्तेमाल नहीं करन, काबर के एमे थोड़ा से जो है बर्तन ह काला पड़ जाथे। अउ एकरा संगवारी हो केक टिन ला मैं ह डाले हव। देख सकथव केक टिन ल रख दे हव प्लेट के ऊपर म। अब एला हमला ढक देना है बढ़िया से, ऐसे ढक्कन में जेकर से बाहर मत जाए एकर जेन भाप है। देखव आप मन ह ढके बर भी पुराना ही बर्तन के इस्तेमाल करे हन, ताकि बर्तन खराब मत होए, पुराना बर्तन ही एमे इस्तेमाल आप मन करो। अब संगवारी हो, जो आँच है वो एकदम धीमी करके मैं एला छोड़ दे रहे हूँ 40 से 50 मिनट बर। 50 मिनट के बाद देखबो संगवारी हो, हमर केक ह कैसे बन के तैयार होए। आँच ला एकदम धीमा रखना है, देख सकथव आप मन ह। अगर गैस में बनात हो त लो कर देना है आप मन ला, अउ चूल्हा में बनात हो त पूरा आग ला खींच के एकदम हल्का हल्का आँच में एला पकन देना है। 50 मिनट बाद मैं एला खोल के आप मन ला दिखात हूँ संगवारी हो, कैसे हमर केक ह बन के तैयार होए। ये देखव आप मन ह, बहुत ही जबरदस्त फूले हे संगवारी हो, देखे म अतना बढ़िया दिखत हे। अब एला हमला चेक करना है कोई भी चाकू डाल के या कोई भी डंडी डाल के। चाकू डाल के मैं एला चेक करत हूँ, बीचों बीच डालना है चाकू, एकदम साफ सुथरा निकलत हे, मतलब हमर केक ह एकदम बढ़िया से पके हे संगवारी हो, बिल्कुल भी कच्चा नहीं है। बीच में ही पता चलथे कि केक ह कच्चा है कि नहीं है। नजदीक से आप मन देखो, छः पैकेट बिस्कुट के जो है कतना अच्छा केक बने हे, कतना बड़े मोटा बने हे, फूल के एकदम तैयार है। चलो अब एला उतार लेथन संगवारी हो। ए देखो संगवारी हो, केक ला थोड़ा से ठंडा कर ले हन, किनारे म चाकू लगा देना है ऐसे, जैसे कि मैं एकदम बढ़िया से छोड़ाहूँ किनारे ला। वैसे भी छोड़ दे, आप मन ला साइड से दिखत भी होही, है ना। त बस अब का करना है, एक प्लेट लेना है, केक के ऊपर म प्लेट ला रखना है संगवारी हो, अउ केक ला ऐसे पलट देना है। नीचे के तला ला हमला थोड़ा से ठोकना है कोई भी भारी चीज से। बढ़िया से ठोके के बाद म हमला केक टिन ला ऊपर उठाना है। देख सकथव आप मन ह, कतना बढ़िया हमर केक बन के तैयार है, बिल्कुल भी तला से नहीं चिपके संगवारी हो। देख सकथव आप मन ह, एकदम नरम बने हे, बहुत ही जबरदस्त। चलो मैं आप मन ला काट के दिखात हूँ एला। ये देखो संगवारी हो, हमर पार्ले जी बिस्कुट के केक कतेक बढ़िया बन के तैयार हो हे। एकर पीस ला आप मन ह देखो, अतना स्पंजी हे, अतना बढ़िया हे। आप मन चाहो ना त एला क्रीम से जो है सजा सकथव संगवारी हो, बहुत ही जबरदस्त लगथे एकर जो स्वाद है वो। संगे म एमे वैनिला एसेंस डला है, ओकर से भी एकर स्वाद बहुत बढ़िया लगत रहिस हे। त आप मन जरूर से ट्राई करहू ए तरीका से। अगर आप मन ला अउ हिंदी म देखना है, मोर जो छत्तीसगढ़ी बोली हो समझ नहीं आइस होही, त हिंदी म भी एकर वीडियो है संगवारी हो मोर चैनल में, 4 मिलियन से ऊपर जेमे व्यू आहे, आप मन जाके चेक कर सकथव, लिंक डिस्क्रिप्शन में डाल दूँ। ये देखो संगवारी हो, कतेक बढ़िया हमर केक ह बन के तैयार है। त कैसे लगे संगवारी हो आप मन ला मोर आज के रेसिपी हा, नीचे कमेंट बॉक्स में लिख के जरूर से बताओ। उम्मीद है पसंद आइस होही, पसंद आइस ना त ज़्यादा से ज़्यादा लाइक करो, शेयर करो, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करो। मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर मोला देव विदा, नमस्कार।